I'm really sorry, Amina, if you also have to go through all this. I will, before you start, I would like to say, मैं ये बोलना चाहूँगी शुरू करने से पहले कि फर्स्ट ऑफ ऑल तो मुझे पता नहीं था कि यह हारिस क्या करने वाला है. क्यों? क्योंकि कभी भी मैंने हारिस के खिलाफ कुछ भी नहीं बोला, और ये हारिस ने यूट्यूब को ये सब कुछ भेजा है. इसके अलावा मैं ये भी बोल दूं आगे चलने से पहले कि हारिस सुल्तान ने डेनमार्क के पुलिस को भी इन्फॉर्म की है. हारिस सुल्तान ने डेनमार्क के न्यूज़पेपर को भी कांटेक्ट किया है. ये मेरे पास प्रूफ है, स्क्रीनशॉट्स एंड सब चीज़ों की, कि इसने उनको ये लिखा है कि देखो कि आमिना मेरे को ओपनली थ्रेट कर रही है कि मेरा प्राइवेट इंफॉर्मेशन बाहर निकाले और मुझे ह्यूमिलिएट करने की कोशिश कर रही है, डीफेम और मेरी लाइफ को खतरे में लाने की कोशिश कर रही है. ये बातें उसके अलावे वो पुलिस की, डेनिश पुलिस, और इसने डेनिश उसको न्यूज़ के अलावा यूट्यूब को, यूट्यूब क्रिएटर्स को और टीम यूट्यूब को ये मैसेज लिखा है मेरे बारे में. और ये आदमी लिख रहा है कि मैं इसको डिफेम कर रही हूँ, मैं इसको ह्यूमिलिएट कर रही हूँ, मैं इसकी लाइफ को खतरे में कर रही हूँ, और मैं इसके प्राइवेट और पर्सनल इंफॉर्मेशन को लीक करना चाह रही हूँ. मैंने इसको थ्रेट किया है. और अभी एक लाइव एक वीडियो चलेगा जिसमें आप खुद सुन सकते हो अपने कानों से कि मैंने इसको कहीं भी इसको लाइव थ्रेट नहीं की है. एक बात. दूसरी बात, कहीं भी मैंने इसके साथ ऐसे नहीं किया कुछ कि जहां पे इसकी किसी किस्म की प्राइवेट एंड पर्सनल इंफॉर्मेशन दी हो. कहीं पे मैंने नहीं दी, बल्कि इंसान खुद गूगल में जाके इसके बारे में पढ़ सकता है इंफॉर्मेशन. मुझे बोलने की जरूरत नहीं है. अभी वीडियो जब चलेगा आप लोग खुद देखिएगा कि इस आदमी ने मेरे खिलाफ क्या लिखा है. जो आदमी हारिस सुल्तान जिसकी मैं इज्जत करती थी, यही आदमी जिसने मुझे अपने चैनल पे लाइव लिया था 2 दफा, यही आदमी जिसको मैं अपने चैनल पे लाइव लेने वाली थी और इसने एक्नॉलेज किया था कि मेरे चैनल में लाइव आएगा एज अ गेस्ट. ये वो आदमी है हारिस सुल्तान. और देखिए कि मैंने इसके लिए क्या बोला, और देखिए कि ये मेरे बारे में क्या झूठ बोल रहा है. सुनिए आप लोग खुद. समझ में आई? इसको भी जो है ना रिपोर्ट कर देना, इसको भी जो है ना अभी उसको वो कर देना, वीडियो क्लिप करके अपने ट्विटर पे लगा देना as a small report for everyone. Amina is saying kiss my hiney. Okay sisi, ये कर देना, because that is all I can say. और मैं इतना बता दूं जो इस वक्त सुन रहा है, अगर ये बंदा सुन रहा है, I know something about you. वो एक दफा मैंने तीर मार दी ना बाहर, तो वो हालत होगी ना आपकी मीडिया में कि लोग आपकी तरफ देखेंगे भी नहीं. If you are listening, I have something. कि अगर वो बाहर निकल आया वो बात, and you know exactly what it is, अगर वो बात बाहर निकल आई आपके लिए अच्छा नहीं होगा. आपके ऑनर का, या इंसान क्या कहें उसको, इज्जत का, आपकी इज्जत की वाट लग जाएगी. आपकी फैंस आपकी तरफ अजीब आंखों से देखेंगे. समझ में आई या नहीं आई अभी तक भी? That's something I just wanted to say, क्योंकि ट्विटर पे फिर उसने लगाया है. मगर मैं फिर भी रेकमेंड करूंगी गाइस, अपना मुंह खराब मत करो, अपने आप को उसके चैनल पे मत जाइए आप लोग. अनसब्सक्राइब देम ऑल ऑफ देम. जो आप समझते हो कि आपके खिलाफ बात करता है, आपकी बेइज्जती करता है, यू लीव देम. अपनी बेइज्जती कभी भी एक्सेप्ट मत करो आप लोग. And I'm not afraid of these people. They have nothing on me. I don't give a rat's about them. They can come and talk. मैं उनकी इज्जत करती अगर वो लोग एटलीस्ट मेरे पास आके मेरे से प्रॉपर्ली बात करते प्राइवेट में. क्या आमिना, why you doing this, why you doing that? मैं उनकी इज्जत करती. ये हेलो, ये इन्होंने यहाँ पे लिखा है, यहाँ पर उन्हें अगर पीछे आपने देखा होगा तो इन्होंने बोला है कि तुम जितना भी इनके साथ पॉजिटिव बात करो, ये करो वो करो. इससे पीछे में इसने मुझे लैकी भी बोला. ये लिखता है यहाँ पे देखो, इस वाले मैसेज में देखो, हारिस कह रहा है someone tell this लैकी these countries are not Christian countries. ये देखो किस तरह से लिख रहा है मुझे. someone tell this लैकी these countries are not Christian countries. even the country, मतलब उसकी पूरी harassment देखो आप.
پھر پیچھے بھی تو 2 میسیجیں تھی جو آپ نے نہیں دیکھا شروع میں, کہ وہ مجھے بیسکلی امپلائی کر رہا ہے کہ میں سناتنی یا میں ہندوؤں کی مطلب قسم کا کھسیس والا واٹ ایور میں ان کا ساتھ دے رہی ہوں. سو بیسکلی جہاں تک مجھے محسوس ہوتا ہے ہی از اریٹیٹڈ دیٹ آئی ایم ٹاکنگ پازیٹیو اباؤٹ ہندوز. تو یہ بیسکلی اس نے پولیس کو دیا ہے انفارمیشن ڈنمارک کے کہ میں نے اس قسم کی باتیں کی ہیں. اس نے پھیلانے کی کوشش کی ہے کہ میں نے اس کو لائف تھریٹ کی ہے, میں نے اس کی لائف کو انڈینجر کیا ہے. میں کہیں بھی میں نے اس کی پرسنل انفارمیشن دی, ڈیڈ آئی سے ویئر ہی لیوز, ڈیڈ آئی سے کون سا نمبر ہے اس کا, کوئی ایسی انفارمیشن دی ہے جہاں پر اس کی زندگی خطرے میں آ جائے. آئی مین واٹس رانگ وتھ ہم. میں نے آج دن تک تو اس کے خلاف بات تک نہیں کی. اس کو ہو کیا گیا ہے؟ واٹ ڈیڈ آئی ڈو ٹو ہم؟ ابھی کریے نا مطلب آپ بول دیجیے ہم کو بولیے نا اس کے بارے میں. مطلب وہ چیز اگر ہم کو بولے تو ہم تو اور اچھی طریقے سے اچھالیں گے اس چیز کو. مجھے تو پکا لگ رہا ہے کہ ام المومنین کا ہی کچھ معاملہ ہوگا. وہ پاکستان میں جو اکثر کرتے ہیں نا, کچھ اس قسم کی سیکرٹ دکھ رہی ہے مجھے. تو اس بندے نے مولوی تو ہے اندر دل سے. کورم جی, اس بندے نے تو اس کے اپنے ٹویٹ میں لکھا ہوا ہے کہ اس بندے نے کتنا مجھے کمپلین کیا اس میں یوٹیوب میں مینی ٹائمز, تاکہ ایک نہ ایک ٹائم تو میرا چینل بند ہو جائے. ہی از آفٹر مائی چینل, ہی از ڈیفیمنگ می. He contacted the police. Now this man is trying to humiliate me. This person is trying to defame me. If it doesn't show, اگر اس کا مطلب defame نہیں ہے تو کیا ہے؟ پولیس نے میرے ملک کے اس کا, because he wants to ruin my political work, he is calling the newspaper of Denmark to say that I'm a horrific person. بولو تم نے دیکھا تم نے مجھے bigot کہا ہے. You called me a bigot. How dare you to call me a bigot? میں نے کبھی کسی وقت کسی کو اگر میں نے پرسنلی اٹیک کیا ہو کسی نام سے کسی چیز سے, بولو کس کو کیا ہے میں نے؟ Never in my lifetime have I ever said anything negative in a way جس کو میں نے خطرے میں ڈالا ہو. کبھی بھی اپنی زندگی میں میں نے کسی کو خطرے میں نہیں ڈالا, نہ میں نے اس کا نام لیا ہے. Ever. اتنی گری ہوئی انسان میں نہیں ہوں, اتنی نیچ نہیں ہوں. ایک میرا دشمن بھی ہوگا نا, اس کی بھی یہ حالت میں نہیں کروں گی. How dare he? I will tell you why. I would add here, Amina, you know what, just because you are with us, you are like, you know, you are pro, like, you know, you are with us Indians, you know, he's got that thing. کیونکہ جب میں اس کے چینل پہ جب اس نے مجھے انوائٹ کیا تھا اور جب میں نے اپنا انٹرویو دیا, جب اس کو پتا چلا کہ میں سناتنی ہوں, believe it or not, he just tried to shorten the video, مطلب the conversation, کیونکہ اس کو پتا چل گیا that I'm a Sanatani. So as soon as اس کو لگا میں ایکس مسلم ہوں and I'm an atheist, I don't believe in anything. لیکن جیسے اس کو پتا چلا کہ میں سناتن دھرم میں آئی ہوں, believe it or not, اس نے اتنا جلدی وائنڈ اپ کر دیا, because he doesn't want to listen about anything about Hinduism, and that is the reason he is targeting you, is because you are with us. The main reason is that, nothing else. So he is that anti-Hindu person, he is anti-India, and that is what he is doing. He doesn't like us being, you know, being a Muslim, we have come to Sanatan Dharam, and you are also favoring us. You don't want to bash anybody, like, you know, Indians on your channel. That is the thing he is actually, you know, he's getting very this about, you know, his aggression is coming out like this. Like, you know, that being a Muslim and an ex-Muslim, she is favoring Indians. How can she do that? Because you said, I don't want to bash anybody. I don't want to bash any Hindu. یہ چیز اس کو like اس کے دماغ میں وہ ہے. پروین جی, سوری میں آپ کی بات ذرا کاٹ رہی ہوں, میں کیوں کریٹیسائز کروں, چاہے وہ بیش ہو, کریٹیسائز ہو, ایکسپوز ہو, وٹ ایور, کیوں کروں؟ انہوں نے میرا کیا بگاڑا بھائی؟ میرا پرابلم اسلام کے ساتھ ہے. کل اسلام پاور ہے جو کہ وہ اسلام بات کرتا ہے, شریعہ خلیفت. ابھی بھی میرے لائف میں کسی نے کچھ بولا تھا, بھائی میرے خلاف کوئی انڈین تو نہیں ہے بھائی. انڈین لوگوں نے تو میری عزت کی تھی جب میں مسلمان بھی تھی میرے ایریا میں بھائی. جب وہ میری عزت کرتے ہیں, مجھے پیار دیتے ہیں, جب میں مسلمان تھی میرے کو سلام دیا بھائی, تو میں ان کی کیسے بے عزتی کر سکتی ہوں یا ان کے خلاف ان کی دین کے کچھ بھی بولوں کیوں؟ اور کیوں کرو گے؟ اور ہندوؤں میں مسلمانوں میں یہ فرق دیکھتی ہوں سے کہ مسلمان وہاں کے وہاں رہ گیا ہے, وہ پیچھے کی طرف جانے کی بات کرتا ہے, یو نو, ان دا اولڈ فیشن. ہندوؤں کو دیکھو, انڈیا کو دیکھو, وہ سائنٹیفکلی آگے جا رہے ہیں, تو دیکھو کہاں سے کہاں پہنچ رہے ہیں. دے آر ناٹ لائک دا پیپل اکارڈنگ ٹو می ایٹ لیسٹ, کہ اپنے بچوں کو مدرسہ بھیج رہے ہیں, اپنے مدرسہ, یو نو, کہ بچوں کو لگائے. دے آر پروگریسنگ, دے آر فیبولس, دے آر گوئنگ فارورڈ, امیزنگ.
उनको देखो, बोलो अपने आप को देखो, मुसलमानों को देखो, फर्क है. I have my reasons. What is your business? Why should I? मैं हारिस की तरह, for example, अगर हारिस की ये सोच है, I am not हारिस, I am my own person. मेरी मर्जी है किसको मैं सपोर्ट करती हूँ, किसको सपोर्ट करती हूँ. It is none of his freaking business. नहीं बोलूंगी मैं हिंदू के खिलाफ, क्योंकि उन्होंने मेरी बात को तक हर्ट नहीं किया मुझे, ना उनका इंटेंशन है. Why on earth a logical, rational इंसान बंदा क्यों करे भाई? नहीं करूंगी. मैं दोबारा से कहती हूँ, जिसका भी कान इस वक्त है सुन रहा है, टेक इट अगेन. I don't dislike Hindus, nor Christians, nor Zoroastrians, nor Yahudi, nobody but Islam. Why? Because they don't want me to survive if they come into power. इसलिए मेरा इस्लाम के साथ प्रॉब्लम है. आज इस्लाम इस चीज को रिवर्स ले ले और बोले कि हम ये काम कभी भी नहीं करेंगे, हम कभी भी खलीफत नहीं लाएंगे, हम कभी भी शरिया नहीं करेंगे, हम कभी भी आपकी जान नहीं लेंगे, तो मैं भी रुक जाऊंगी. और मैंने आज दिन तक किसी मुसलमान को मैंने धमकी नहीं, किसी का यूं मैंने नहीं किया. मगर इस हारिस ने मेरे खिलाफ इस तरह बात की कैसे? और फिर लोग समझते हैं कि मैं डिप्रेशन में जाऊंगी. हो सकता है हारिस ने समझाओ या उसके साथ जो भी इंक्लूडेड, मैं डर जाऊंगी. ओए बोलो, तुम जैसों को मैंने बहुत देखा है अपने मुल्क में. तुमसे पहले बहुत सौ ने मुझे धमकी देने की कोशिश की, रिपोर्ट करने की कोशिश की, मुझे मेरे करियर को खराब करने के लिए डेनमार्क में विदाउट यूट्यूबिंग. यू कांट रीच मी, यू विल नेवर बी एबल टू मेक मी अफ्रेड. आपको पता नहीं है व्हाट आई हैव गॉन थ्रू. You talk about threatening me through police. I have seen life threatening. क्या समझते हो अपने आप को? पता नहीं है कि मैंने जिंदगी में कुछ नहीं देखा. मेरे पॉलिटिकल काम की वजह से मेरे मुल्क में, डेनमार्क में, मुझे अलग से वो साइकोलॉजिकली मारने की कोशिश की उन्होंने. तुम क्या समझते हो? तुम क्या हो? क्या समझते हो अपने आप को? मैंने तो कभी हारिस या किसी और के साथ कभी चैलेंज किया ही नहीं है. I respected that man completely and utterly. He was a man and a person. I thought he is doing such a good job. And then he does something like that. मुझे तो यकीन करो जो सुन रहा है इस वक्त, मुझे पता भी नहीं था किसने मेरी पीठ पीछे ऐसे हरकत की है. मुझे जब लोगों ने बताया, मेरा तो रंग उड़ गया. मैंने कहा ये क्या कर दिया इसने. I'm not jealous of anybody's success on YouTube. If somebody has more subscribers than me, I have no issue. Good for them. इसको क्या हो गया? I don't understand. मेरे खिलाफ मुझे जलील, and then the same man speaks about कि मैं इसकी humiliation कर रही हूँ, मैं इसकी बेइज्जती कर रही हूँ, मैं इसकी लाइफ थ्रेट में ला रही हूँ. बोलो तुम चैनल पे खड़ के दूसरों के खिलाफ क्या कर रहे हो? खुद भी वही कर रहे हैं. पहली बात तो नहीं, हमने तो किया ही नहीं है. हमने तो किया ही नहीं है. तो इसमें हिपोक्रेट कौन हो गया ना? मतलब अगर ये भी यही कर रहा है. नहीं, हमने तो कभी हारिस का नाम नहीं लिया कभी पब्लिकली. मैंने तो किसी का नाम नहीं लिया. तो हाउ डेयर ही कॉल मी अ बिगेट, से टू मी दैट आई थ्रेटन हिज लाइफ. और दूसरे लोग भी छलांग मार रहे उस वैगन में कि हाँ आमिना ने इसको थ्रेट किया भाई. अरे we are not one of those. हम वो women भी नहीं है जो डर जाएंगे. हम वो है भी नहीं. We are not one of those. We will never get scared of anything.